राजनीति शमपुरी राज कुशीनगर। कोचिंग के बहाने रोज मिलत रहलू पुल पर, ओकरा से मजा लेत रहलू स्कूल पर, कोचिंग के बहाने रोज मिलत रहलू पुल पर, ओकरा से मजा लेत रहलू स्कूल पर। हाथ बली खा के नंबर ले ले नहीं को, का गारंटी बा पटेल जी के देले नहीं को, का गारंटी बा पटेल जी के देले नहीं को। संदीप राजनीति शमपुरी राज कुशीनगर। चढ़ल बा जवानी गोरी के कराची खावेलू, हमारा के जाने कुछो ना बतावेलू, कुछो ना बतावेलू। चढ़ल बा जवानी गोरी के कराची खावेलू, हमारा के जाने कुछो ना बतावेलू। होठ से सटा के चुमा ले ले नहीं को, का गारंटी बा पटेल जी के देले नहीं को, का गारंटी बा पटेल जी के देले नहीं को। संदीप राजनीति गाजीपुर हारी ओमनगर। घूमी घूमी माजा तू लेवेलू यार हो, तू यार हो। आशीष बाबू से करेलू प्यार हो, तू करेलू प्यार हो। घूमी घूमी माजा तू लेवेलू यार हो, आशीष बाबू से करेलू प्यार हो। आशुतोष मोबाइल नंबर 95 010 51 पटेल जी